यम्यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषं घग घग घटितं घरझरं घोरनादं कं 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 कालपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामुदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषं घग घग घटितं घरझरं घोरनादं कं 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 कालपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामुदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषं घग घग घटितं घरझरं घोरनादं कं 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 कालपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामुदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषं घग घग घटितं घरझरं घोरनादं कं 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 कालपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामुदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषं घग घग घटितं घरझरं घोरनादं कं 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 कालपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामुदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारे मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं
पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं कं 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 कालिपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारमूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं कं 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 कालिपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारमूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं कं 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 कालिपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारमूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं कं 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 कालिपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारमूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं कं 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 कालिपाशं ट्रक ट्रक दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं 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 संहारमूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं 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 घोषिघोषं घग घग घटितं घर्झरं घोरिनादं
कं कालिपाशं प्रकटकदृढितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं यक्षरूपं दश दिशविदितं भूमिकम्पायमानं शं संहारि मूर्तिं श्रीमुकुटिजटाशिखिरं चन्द्रबिम्बं दं दीर्घकायं विकृततनखमुखं चोर्धवरोमं करालं पं पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं रक्तवर्णं कटिकटतनुं तीक्ष्णद्रष्टाकरालं घं घोषं घग घटितं घरझरं घोरनादं कं कालिपाशं प्रकटकदृढितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम्।